नाजरीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कोडीजी में खबर ॾींदा हलूं त सूबाई वज़ीर पीपल्स पार्टी सूबाई अॻवान कोडीजी जे बरक सियासतदान मंजूर हुसैन वसाण जी मीडिया ट्रायल खिलाफ़ पीपल्स पार्टी अॻवान मुमताज़ अली वसाण असल हक़ीक़तूं ॿुधाईंदे सभिनी दोस्तनि साफ़ी भाइरनि जो शुक्रिया अदा कयां थो जो तव्हां पंहिंजो क़ीमती टाइम कढी असां वटि हिते आया हो असां खां मौक़िफ़ वठण जे लाइ। प्यारा दोस्तो, सभ खां पहिरियां जेको इनायत अली विशवाणी पंहिंजी औकात ॾेखारे ऐं असांजे बहादुर अॻवान मोहतरम जनाब मंजूर हुसैन वसाण साहब, हरदिल अज़ीज़, इन्हनि सभिनी दोस्तनि ग़रीबनि जो साथी, उन ख़िलाफ़ जेका हिन मीडिया ट्रायल कई, असां उन्हनि जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था ऐं असां इनायत विशवाणीअ खे ऐं उनजे ख़ानदान खे इहो ॿुधाइणु चाहियूं था त मंजूर हुसैन वसाण असांजो हिकु बहादुर अॻवान आहे, उहो हिकु पहाड़ आहे। उनजे ख़िलाफ़ जेका तो वावेला कई आहे, असां उनजी सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत था कयूं ऐं अॻिते जे लाइ तोखे असां इहो ऐलान था कयूं, तोखे ॿुधाइणु चाहियूं था त अगरि जेकॾहिं तो असांजे बहादुर अॻवान जे ख़िलाफ़ वरी अहिड़ी मीडिया ट्रायल करण जी कोशिशि कई ग़लति ॻाल्हाइण जे लाइ, तो जेकॾहिं मीडिया जो सहारो वरितो त इंशा अल्लाह ताला उनजो तोखे जवाबु अहिड़ो मिलंदो जो तुंहिंजा पोयां नस्ल यादि कंदा। त ज़मीन वठण वारो मोहम्मद हसन उॼाणा, ॾियण वारो ख़ादिम हुसैन विशवाणी आहे, जंहिं बि हुन पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस कई ऐं क़ुर पाक ते बि हुन इहा पंहिंजी वज़ाहत कई त बाबा ज़मीन मुंहिंजी आहे ऐं मां मोहम्मद हसन उॼाण खे विकिरो करे ॾिनी आहे, जंहिंमें विशवाणी बिरादरी, ओड़े पाड़े जा माण्हू, चङा माण्हू जेके बि आहिनि, उन्हनि माण्हुनि सभिनी खे ख़बर आहे त इहा ज़मीन कंहिंजी हुई ऐं उन्हनि जेको आहे कंहिंखे विकिरो करे ॾिनी आहे। हे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मंजूर हुसैन वसाण साहिब जी साख खे नुक़सानु पहुचाइण जी ख़ातिर हिननि जेको मीडिया ट्रायल कयो आहे। छाजे करे त अल्हम्दुलिल्लाह मंजूर हुसैन वसाण साहिबु पुराणो पीपीअ जो अॻवान आहे ऐं हुन जूं अज़ीम क़ुर्बानियूं आहिनि। हुन अज़ीम क़ुर्बानियुनि खे नुक़सानु पहुचाइण जे लाइ ऐं जेके मंजूर हुसैन वसाण साहिब खे जेको आहे CM जो चीफ एडवाइज़र कयो वियो आहे, उनखे नुक़सानु पहुचाइण जे लाइ हिननि हिकिड़ी हथरादू मीडिया ट्रायल कई आहे त जीअं असां हुनजे साख खे नुक़सानु पहुचायूं। पर मंजूर हुसैन वसाण इज़त ज़िलत अल्लाह ताला जे हथ में आहे। अल्लाह ताला मंजूर हुसैन वसाण साहिब जी इज़त कई आहे ऐं हुनखे इंशा अल्लाह ताला को बि नुक़सानु न पहुचाईंदो। हिननि पंहिंजे पाण खे नुक़सानु पहुचायो आहे। मंजूर हुसैन वसाण साहिब हिकु बहादुर लीडर आहे। इंशा अल्लाह ताला हुन जेको सब्र जो मुज़ाहिरो कयो आहे, सब्र जे मुज़ाहिरे ते असां सभिनी खे हुन तलक़ीन कई आहे। असां बि उनजे नक्शे क़दम ते हलंदे, उनजे सब्र ते हलंदे असां बि सभिनी दोस्तनि खे इहा अपील कई आहे त वाह खुदारा, मंजूर हुसैन वसाण साहिबु असांजो अॻवान आहे, असांजो वॾो आहे, बहादुर लीडर आहे। जेसीं ताईं उहो नथो हुकुम ॾे तेसीं ताईं असांखे को बि एक्शन न आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।